ऐसन शेरनी कोनो पाई ना आज लगना कोनो बताई। अरे ऐसन शेरनी कोनो पाई ना आज लगना कोनो बताई। है जन अंतिमा निषाद से जन अझुराई माधर चोत ओकरा के ले आके शमशान में जरूर जलाई गाई औकात में। केहू रोके वाला नइखे हमनी के जात। करजा आजकल कहाँ रहल जाता? 2 साल के पहले का है पावर होला निषाद जी के जाती जियो करजा पावर होला निषाद जी के जाति में रे, जाति में रे। पावर होला निषाद जी के जाति में रे। अरे के अपना जाति पर घमंड करता कमेंट करके बताई। अरे के अपना जाति पर घमंड करता कमेंट करके बताई। भाई हमार निषाद जी के झंडा के लहराई बताई। निषाद जी के झंडा तहरा लहंगा